श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आपले गाराने आपण कोणाला सांगावे कसे सांगावे अशी जर परिस्थिती आली असेल तर स्वामी नामस्मरणात लीन व्हावे आपले गाराने स्वामींना सांगावे कारण स्वामींनी स्वतः हे सांगितले आहे की या कलियुगात मी अदृश्य रूपाने माझ्या भक्तांचे रक्षण करेन आणि आजही याची अनुभूती स्वामींच्या अनेक भक्तांना येत आहे माणसाचे जीवन बदलणारे जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी समर्थांचे मंत्र इतके प्रभावशाली असतात हे मंत्र ऐकल्याने आपल्या आयुष्यातील सर्व समस्यांचे निराकरण होते वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेलं पाऊस याची किंमत सारखीच असते त्यासाठी तुम्हीही वेळ निघून जाण्याची वाट पाहू नका स्वामींचे नामस्मरण करा त्यांच्या नामाचा जप करा हेही नाही जमले तर हा मंत्र फक्त तुमच्या मोबाईलवर लावून ठेवा कारण डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत आणि संकटे आल्याशिवाय मनुष्याचे डोळेसुद्धा उघडत नाहीत स्वामी म्हणतात राग आल्यावर थोडं थांबलं आणि चुका झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतील त्यासाठी संयमाची गरज असते आणि स्वामीवर विश्वास ठेवल्यावर ते आपला विश्वास कधीही तोडणार नाहीत हा मंत्र फक्त तुमच्या मोबाईलवर दहा ते पंधरा मिनिटे पूर्ण ऐकल्याने तुम्हाला तुमच्या जीवनात अवश्य बदल दिसून येतील तर मंडळी तो शक्तिशाली आणि प्रभावशाली मंत्र काही असा आहे ओम श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नम ओम श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री, श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय ी स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ी भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय ी स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय ी स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ी भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्रीभगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ी भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री भगवते धनदेवाय श्री स्वामी समर्थाय नमो नमः